ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां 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 ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। ॐ
श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः। ॐ श्रीं ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय